उए न तो कदी फलाणे गांव में दीनी री बाई, आजकल छोरियों तो ठा नी की हुए, बाई गाडे होणे चाहिए घर में बस। मारे जेठ रे छोरे रे हगाई होती कोनी थी, किता ही बर हुआ पड़्यो बोंडो फिरतो तो, कई माथे में तोणी आई फोड़िया, भोपो न पूछायो, बोरड़ा न पूछायो, नखतरपा पूछाया, पर टाबर मिनख ए दीनू। पछे जाए आखिर में मारे धापेन मोजी जेठोणी नी गोने बेचेन गाड़ी लीनी के टाबर मिनख घरे देन गया आगा। एची जो देखोणी मारे बाबे की देखेन मना दीनी है। हारी उमर टैक्सी में बे बेन मोजा तो ढूंगा ई पा घसी दिया है। हाँ, उए ना तो कदी फलाणे गांव में दीनी री बाई, आजकल छोरियों तो ठा नी की हुए, बाई गाडे होणे चाहिए घर में बस। मारे जेठ रे छोरे रे हगाई होती कोनी थी, किता ही बर हुआ पड़्यो बोंडो फिरतो तो, कई माथे में तोणी आई फोड़िया, भोपो न पूछायो, बोरड़ा न पूछायो, नखतरपा पूछाया, पर टाबर मिनख ए दीनू। पछे जाए आखिर में मारे धापेन मोजी जेठोणी नी गोने बेचेन गाड़ी लीनी के टाबर मिनख घरे देन गया आगा। एची जो देखोणी मारे बाबे की देखेन मना दीनी है। हारी उमर टैक्सी में बे बेन मोजा तो ढूंगा ई पा घसी दिया है।